सरदार वल्लभभाई पटेलांची जयंती आणि तशीच बिरसा मुंडाची जयंती सर्व देशवासियांनी धूमधडाक्यान मनोवची आणि सरदार वल्लभभाई पटेलांची आणि तशेंच बिरसा मुंडाचे जीवन जे आसा सबंद देशाच्या तरुणांसमोर बाकीच्या 15 नोव्हेंबर ताची जयंती आणि त्या दिसा पत्रादेवी ते काणकोण पर्यंत जे आसा आमी हो कार्यक्रम करपाक सोदता आणि पयलो कार्यक्रम पत्रादेवी येता की हुतात्मा स्मारकाक तशेंच बिरसा मुंडाच्या प्रतिमेक हार घालून जे आसा ते जातलें आणि एक भव्य रॅली मोटरसायकल रॅली ती रॅली हांगा हुतात्मा स्मारकाक आमच्यान सुरू जातली रॅलीचें उद्घाटन जे आसा आमचे गोंयराज्याचे मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत हे करतले भोजन जाल्या उपरांत करसवाडाक त्या करसवाडाच्यान बिचोली मार्गे आसा साखळे पर्यंत आणि त्या दिसाचो समारोप करता आसतना आमचे सांस्कृतीक रॅली त्या भागात जातली तातूंतल्यान अनेक महिलांचे सेल्फ हेल्प ग्रुप महिलांचे जे वेगळे विविध जे सांस्कृतीक कार्यक्रम जे आसात आमोणा मार्गे आणि फोंडा मार्गे जे आसा आमी हायवेन येतली फोंड्याक जे येतली भितर येतली आणि ह्या दिसा साधारणशे 1,500 मोटरसायकली त्या रॅलीक सहभागी जातली.